में तुं'दे गी दस्सना चाह्न्नी आं कि कि'यां तुसां चों कुछ कुदरे निं पुज्जा करदे। उस तो जिसी तुस अपने जीवन दा बुलावा मनदे आए ओ। ठैहराव योग्यता पैदा करदा ऐ। ईश्वर असां गी बुलांदे हन, ओह् जानदे हन कि असां किन्ना सत्यानाश कीता ऐ। जिसलै ओह् असां गी बुलांदे हन ते ईश्वर दी शक्ति पूरे रूपे ने कम्म करदी ऐ। उं'दी रोशनी चमकदी ऐ भज्जे होए भांडेआं तो जिसलै अस कमजोर होंदे आं। फिर एह् होंदा ऐ कि उन्हां लोकां दे जरिए जिन्हां ने सारा किश संभाली के इकट्ठा कीता होंदा ऐ, प्रभु ने जिसलै मिगी लब्भेआ, ओह् इक क्रैकपॉट ही लब्भेआ हा। ते ईश्वर ने जानी बुज्झी के संसार दे सब तो कमजोर ते बेवकूफ जीव, ताकि उं'दी रोशनी इं'दे जरिए चमकी सके, ताकि लोकी सच्ची मुच्ची दिक्खन ते गलान कि एह् ईश्वर होने चाहिदी ऐ। ताकि पता ऐ, में इक बारी इंग्लिश च फेल होने वाली थी स्कूल च, कैंह् कि संज्ञा ते सर्वनाम नेईं समझी सकदी ही ते क्रिया ते वाक्य दी रचना स्हेई प्रकार दी नेईं होंदी ही। में परवाह नेईं करदी ही कि केह् संज्ञा ऐ ते क्रिया, बस बोलना चांह्दी ही। खैर, मेरा संसार दे इन्हां हिस्सेआं तो रिश्ता कायम करन दे काबल होई जाना, रोजाना टीवी ते रेडियो दे सारे कम्मां दे माध्यम जरिए, मेरा मतलब ऐ, इक ईश्वर पासों वरदान ऐ। ते ईश्वर तुं'दे गी वरदान देई सकदे हन, जेह्ड़ी तुं'दी सुभाविक काबलियत जेह्ड़ी तुं'दे कोल है जां नेईं है, उस तो अग्गें जाई सकदा ऐ। पर कुछ गल्लां हन जेह्ड़ियां उन्हां गी चाहिदियां हन ताकि वरदान पूरी तरह कम्म करी सके। ते उन्हां चों इक ऐ कि आदमी अपने कन्नै ठैहराव हासिल करे। ठैहराव काबलियत पैदा करदा ऐ। मिगी याद ऐ इक जगह उप्पर होना, पैह्ले दफ्तर जेह्ड़ा असां दा, या असल च ओह् असां दे घरै दी बेसमेंट च हा। में इक सवेरे अपने मेजे उप्पर बैठी ते अपना सिर अपने डैस्क उप्पर रक्खी के प्रार्थना करा दी ही। ओ प्रभु, में इन्नी देर तक इंतजार कीता ऐ, मेरे जीवन च बड़ा बुलावा ऐ। ओ प्रभु, मेरी सेवकाई गी तुं'दी लोड़ ऐ। में तुं'दे गी दफा करदी आं शैतान, में तुगी फटकारदी आं। ते में सुनेआ ईश्वर गी मिगी एह् कैंह्दे होए इन्नी असानी कन्नै, "हुन जायज, जिल्ले तक ओह् नेईं करदी जेह्ड़ा में तुगी करन आस्तै गलाया ऐ, तेरी सेवकाई दे संदर्भ च जिस तरह तू अपने पति दे कन्नै गल्ल करदी ऐ, चलो, एह् बी बेहतर ऐ तुं'दे बर्ताव तो।" क्योंकि में बड़ी होशियार ही। मूंह एहो जेहा कि तुं'दे गी टोटेआं च कट्टी दे। ते में जरा बी दिलचस्पी निं दस्से करदी ही अभ्यस्त होने जां समर्पण करन च। मिगी दुख पुज्जेआ ऐ, कन्नै मेरा शोशन कीता ऐ आदमियां ने, कन्नै में अपने ने वादा कीता कि सारियां गल्लां च जिसलै में बड़ी होया करदी ही, में जिसलै इत्थों बाहर निकलगी, कोई बी कदी बी मिगी एह् निं गलाई सकगा कि मिगी एह् चंगा ऐ, पर एह् अर्थव्यवस्था च कम्म निं करदा, प्रभु दी। डेव मेरे ने बड़े चंगे हे, ओह् इक चंगे इंसान हन। पर तुं'दे गी पता ऐ, जिसलै तुं'दी आलोचक आत्मा होऐ, हर कुसै गी दोश खामियां पांदे ओ। तुस परवाह निं करदे ओह् किन्ने चंगे हन, तुस इक्कै गल्ल दिखदे ओ कि जेह्ड़ी तुं'दे गी चंगे निं लगदी। में बड़ी चलाक मुंहै दी ही ते में ओह्दे ने सैह्मत निं होंदी ही जेह्ड़ा ओह् करना चांह्दे हे। में बैह्स करदी ही, पलटी जवाब दिंदी ही ते ईश्वर मेरे ने निपटदे हे। मेरा मूंह बंद करने दे संदर्भ च कि प्रभु तुं'दे चों किसे ने निपटे करदे हन? ते व्यवस्था 7:22 च लिखेआ ऐ कि जिसलै में बैरियां गी तेरे हवाले करगा, ते एह् बड़ा दिलचस्प ऐ, कि'यां कि तुस बस इक परेशानी गी जित्ती निं सकदे, कुसै बी बेल्लै जिसलै तुसां चाहे। एह् तां होंदा ऐ जिसलै पवित्र आत्मा उस उप्पर अपनी उंगली रखदा ऐ ते ओह् कि तुं'दे गी दिंदा ऐ। फिरी बाइबल च लिखेआ ऐ, तुं'दे गी पूरी तरह कन्नै अपने दुश्मनें गी नश्ट करी छड़ना ऐ ते ओह्दे नै कोई ब्याह दा रिश्ता ना रक्खो, उसी खत्म करी देओ। तुस दिखगे कि में इतवारें ते मंगलवारें गी आत्मिक होना चाह्‌नी आं ते फिर बाकी दे पूरे हफ्ते बेवकूफां जेहा बर्ताव। खैर, जिसलै में अपने सिरै गी अपने डैस्क उप्पर रक्खेआ हा, हुन असां दी सेवकाई रेडियो स्टेशनां तक बधी ही, में 100-200 लोकां दी सभावां करदी ही। पर इत्थै इक गल्ल ऐ जेह्ड़ी में चांह्‌दी आं तुस समझो, शायद ईश्वर अनुग्रह दे दया च में कुछ निं कीता होग, कुछ बाइबल अध्ययन कराए होंग, शायद कुछ निक्कियां-निक्कियां मीटिंगां कीतियां होन, जिन्हां च कुछ होर लोकी जिन्हां ने मेरी तरह भैड़ा बर्ताव कीता होंग, पर में तुं'दे गी दस्सनी आं जे ईश्वर गी में इसी बदलने ना दित्ता होंदा। जिस तरह में गल्ल करदी ही अपने मराजे ने, उन्हां लोकां ते जेह्ड़े मिगी चढ़ांदे हे, अज्ज में इत्थै ना खलोई होंदी। एह् बस इन्ना ही सौखा हा। कि'यां कि में तुं'दे गी कुछ दस्सना चाह्‌न्नी आं, जीवन च अजादी, कामयाबी इन्नी ज्यादा असां दी काबलियत दे कारण बी नेईं ऐ, एह् ज्यादा असां दे चरित्र दे कारण ऐ। मता लोकां अल वरदान हुंदे हन जेह्ड़े उ'नें गी कुदरे लेई जाई सकदे हन, पर उं'दे कोल उन्ना चरित्र निं हुंदा जे बनी रेही सकन। केई बारी जिसलै ओह् उत्थै पुज्जी जान, मिगी जरा बी दिलचस्पी निं हुंदी कि आओ, तुस आदमी दे बारे च सुनेआ ऐ, में बहुत बधिया आदमी ऐ। खैर, जे ओह् उत्थै जड़ निं फड़दा तां ओह् स्थगित हुंदा ते ओह्दे जीवन च नम्रता ना हुंदी ते ओह् उत्थै निं रैंह्ग। ओह् उस तो तेजी कन्नै थल्ले आंग जिन्नी तेजी कन्नै ओह् उप्पर गेआ हा। ते ईश्वर गी उत्थै कोई होर नेईं चाहिदा ऐ जेह्ड़ा अपने गी मसीह आखदा होए ते उं'दे नांऽ उप्पर अपने गी जाहिर करदा होए। ते इस करी असेंगी चाहिदा ऐ कि ठैहराव, ठैहराव पैदा करदा ऐ काबलियत। मूसा गी बड़ा म्हान बुलावा लब्भेआ हा अपने जीवन च, पर ओह् भावुक हा। उन्नै अपनी हिम्मत उप्पर प्रतिक्रिया कीती, अपने ही ख्यालां च, ते इस करी के ईश्वर ने उसे 40 सालां तक अनजान प्रदेश च पिच्छे भेजी दित्ता। आमीन। पातर मता बड़बोला हा। ओह् भावनात्मक ज्वालामुखी हा, पर उसदा दिल चंगा हा। ते पता ऐ, जिसलै ईश्वर तुं'दे दिल रखदे हन, ओह् तुं'दे ने कम्म करदे हन, तुं'दे ने कम्म करदे हन, कम्म करदे हन। जे जां तुस सुनगे जां फिर दुखी होई जांग। मेरे ने इत्थै इक भैन ऐ जेह्ड़ी मेरे ने सैह्मत ऐ। ते तरक्की कीते ख्यालां दे संदर्भ च में तुं'दे गी सच्च दस्सनी आं, जिन्ना औखा होंदा ऐ अपने मुंहै गी कंट्रोल करना, शायद एह् ज्यादा औखा होंदा ऐ अपनी भावनावां ते अपने रुखे गी कंट्रोल करने कन्नै। में तुं'दे गी दस्सनी आं कि दोनों सचमुच बंद हैन, कि'यां कि जिसलै अस मसूस करदे आं, अस मसूस नेईं करदे, खासकर जिसलै ओह् भावनावां प्रबल होन। वाओ! एह् किन्ना औखा होंदा ऐ स्हेई गल्ल करना जिसलै तुस गलत तरीके कन्नै मसूस करा दे ओ। जे अस तुस इत्थों जांगे तां मन च पक्का इरादा करी लो, अपने मन बनाइयै, मिगी परवाह नेईं कि में किहो जेहा बी मसूस करदा होंग। ईश्वर दे अनुग्रह ते दया कन्नै में स्हेई चीज ही करांगा। तुं'दे गी कुसै गी माफ करन लेई कुछ देन दी जरूरत नेईं ऐ। तुं'दे गी कुसै दे लेई चंगा मसूस करना निं पौंग, उस कन्नै अच्छाई करन दे लेई। मिगी अपने पिता दे मरने दम तक देखभाल करन दी लोड़ लेई मसूस निं करना पेआ, चाहे उ'न्नै मेरा शोशन कीता हा, पर में एह् करी सकी अपनी मर्जी ने। जेह्ड़ा बाइबल च लिखेआ ऐ, स्हेई गल्ल करन दे लेई तुं'दे गी हिचकिचाने दी लोड़ नेईं, स्हेई चुनाव करन लेई, कि'यां कि जे तुस एह् करदे ओ, वक्त आने पर तुस फसल कटगे। तुं'दे गी चंगा होन दे लेई चंगा लग्गने जेहा होन दी लोड़ नेईं। तुं'दे गी खुशी मसूस करन दी लोड़ नेईं अपने चेहरे उप्पर। ठैहराव ओह् काबलियत ऐ, जिसलै तुस परेशान होवो जां दुखी होवो, तां तौले मुड़ी गै आई सको इक शांत ते स्थिर हालात च। एह् शक्ति ऐ खड़े होन दी, स्हेई करन दी ते शांत बने रैह्न दी। बहुत सुंदर। ठैहराव उ'नें सब शानदार वरदानां चों इक ऐ जेह्ड़े अस दुनिया च देई सकने हन अपने गी। ठैहराव दा मतलब है निर्भरता। जिसलै कोई स्थिर होंदा ऐ, तुस मसूस करी सकदे ओ कि तुस उस पर निर्भर करी सकदे ओ। में हमेशा डेव उप्पर निर्भर करी सकदी आं कि ओह् रोजाना चंगे मूड च होंग। में इस बंदे ने ब्याही दी आं 43.5 सालां तो। ते सच्ची मुच्ची तुसें गी दस्सी सकनी आं कि शायद चार जां पंज बार उन्ना सालां चों में उसी भैड़े मूड च दिक्खेआ होंग। ते फिर इन्ना बुरा बी नेईं हा ओह्। मेरा मतलब ऐ, में ज्यादा खराब मूड च ही उस तो पैह्लां। जदूं असां दा ब्याह् होएआ हा, बजाए कि जिन्ना ओह् अपनी सारी जिंदगी च रेहा होंग। ते इस च कोई हिस्सा है, मेरा मन्नना है, डेव दी शख्सियत दा, उसदी बहुती जी मस्त मौला ते आराम कन्नै शांत वाली शख्सियत दा, जिसने उसी इस काबल बनाया है कि ओह् बहुत कुछ सही लैंदा है, पर उस तो केई ज्यादा एह् उसदा ईश्वर पर भरोसा रक्खन दा चुनाव हा। ते इक गल्ल होर जेह्ड़ी डेव दी मदद करदी ही उसी स्थिर रक्खन च, ते एह् शायद तुसां चों सारेआं गी हैरान करी दे, कि हर वेले अपनी चंगी तरह देखभाल करदा हा। ओह् एक्सरसाइज करदा हा, जंक चीजां निं खांदा हा, निंदर लैंदा हा, ओह् बेही के हर वेले चिंता निं करदा हा। तुस गलांगे, "इस कन्नै ठैहराव दा केह् लैना देना?" कि'यां कि एह् बड़ा औखा होंदा ऐ जिसलै तुस बहुत थक्के होए होंदे ओ स्हेई बर्ताव करी के। में इत्थै खलोई के सारा दिन एह् कही सकदी आं कि तुस अपनी देखभाल करो ते तुं'दा भला होंग। कुसै ने रिश्ते दा मजा लैन दी पूरी कोशिश करना जेह्ड़ा आसानी कन्नै दबाव च होए, कन्नै निराश हो, क्रोधित हो, हताश हो, अपने परिवार उप्पर इक एहसान करो। चलो बी। हां, में जाननी आं तुस थके दे ओ, में बी थकी दी आं, पर एह् समझी लो ताकि अस जाई सकिए, अपने परिवार उप्पर इक एहसान करो। अपने परिवार उप्पर इक एहसान करो ते अपना मन बनाई लो कि तुस घर जाई के अपनी बेकार सोच उन्हां पर नेईं लदगे, भेड़े मूड दे जरिए। मेरा मतलब, इस तो बेहतर होई सकदा ऐ कि तुस रोंदे पे ओ ते जिदे बारे च तुस कदी बी नेईं जानी सकदे कि कुस दिन ओह् कुस तरह पेश आंगा। एह् स्हेई नेईं ऐ। कारण एह् कि अस कि'यां यीशु गी प्यार करदे हां, कि'यां कि ओह् साढ़ी चट्टान हन। हर बेल्ले डिग्गे दी, हर बेल्ले उत्थे दी उत्थे, असां कन्नै प्रेम करदे हन, हर बेल्ले चंगे मूड च, हर बेल्ले सकारात्मक, ते असां उन्हां कन्नै चिपके रैंह्दे हन हर बेल्ले। खैर, तुस नेईं चांह्दे कि दूए लोकी तुंदे बारे च एहो जेहा मसूस करन। सब तो म्हानतम वरदानां चों इक ईश्वर ने जेह्ड़ा मिगी दित्ता ऐ, इक ठैरे मने दा मराज, कि'यां कि जिस तरीके ने में पली-बड़ी ही, में नेईं जानदी कि केह् होई जंदा जे मेरे कोल एह् मिसाल ना हुंदी डेव दे ठैहराव दी मेरे जीवन च। आमीन। में चाह्न्नी आं कि दिक्खिए फिलिप्पियो 1 वचन 28 ते 29। एह् इन्ना चंगा वचन ऐ कि सुनो इसी स्क्रीन उप्पर लाने आह्ले आं तुंदे लेई। ते कुस गल्ल च इक पल दे लेई बी विरोधियों कोलों भै निं खांदे ते अपने दुश्मनां कोलों बी। एह् लगातार जेह्ड़ा इक होर शब्द ऐ ठैहराव दे लेई, उंदे विनाश दा साफ निशान ऐ, सबूत ऐ, छाप ऐ उंदे आने आह्ले विनाश दा। ते जे तुस स्थिर ओ, एह् कैंह्दा ऐ, दुश्मन गी तू गेआ, कि'यां कि शैतान तुंदा कुछ बी नेईं बगाड़ी सकदा। जे तुस टिके ओ, एह् ओह् करना चांह्दा ऐ कि तुंदे गी हलाई देवे, तुंदे गी पूरी तरह दुखी करी दे, ताकि तुस अनाप-शनाप बेवकूफियां करो ते अगले 5 दिनां तक तुस ओह् गल्ल उस दिन दी, तुस उसदे पिच्छे दोशी मसूस करदे रहो। केह् कोई समझे करा दा ऐ इसी? पर इक पक्का प्रमाण ऐ तुंदे आस्तै उद्धार दा, ते एह् ऐ ईश्वर आह्ले पासों। ते केह् मेरे सहायक बाह्र आई सकगे? असांगी इत्थै थोह्ड़ी मदद चाहिदी ऐ। चलो, तुंदे गी ठीक उत्थै रखदे आं। शतान, शतान, यीशु, प्रभु दी स्तुति होए। हुन इत्थै असां कोल इक विश्वासी, कुसै बी दिन गी लेई लो, तुस ठीक-ठाक नेईं जानदे कि तुंदे हालात केह् होन आह्ले हन। तुस कदें बी पूरी तरह कन्नै श्योर नेईं हुंदे। बाइबल असांगी प्रतिज्ञा दुआंदी ऐ कि ईश्वर लगातार जारी रखगे ते इत्थै तक कि असां दे जीवन च कुछ हालात देंगे जिल्ले तक अस शांत रौह्ना नेईं सिखगे मुसीबत दे दिनां च। ते असल च जिल्ले तुस उठदे ओ ते सच्ची-मुच्ची नेईं जानदे कि उस दिन खास करियै केह् होने आह्ला ऐ, ते ईश्वर सच्ची-मुच्ची नेईं चांह्दे कि तुस उसदी इन्नी ज्यादा चिंता करो, कि'यां कि ओह् चांह्दे हन कि अस इन्ने स्थिर होइये कि असांगी खुश रैह्न दे लेई असांगी अपने हालातां दे स्हेई होन कन्नै फर्क नेईं पवै। में आपूं इस तो थकी गेई आं, में स्थिर रौंह्दे-रौंह्दे थकी गेई आं अपने हालातां गी अपने उप्पर अधिकार करदे ही दिक्खी के। ते केह् होंदा ऐ कि शत्रु तुंदे गी भड़काने दा फैसला करदा ऐ। हुन, जे तुस ईश्वर दे कन्नै अपने रिश्ते तो मूंह मोड़ी लो ते उस कन्नै लड़न लगो, बस इहो करदा ऐ। तां एह् उन्हां गी होर खुश, खुश ते मता खुश करदा रैंह्दा ऐ। ते असां ईश्वर गी एह् हालत च पाई छड़ेआ ऐ जित्थै ओह् असां लेई नेईं करी सकदे कुछ बी, कि'यां कि अस अपना भरोसा उन्हां च नेईं रक्खेआ। दूए पासै जिसलै एह् होआ करदा ऐ, ईश्वर दिक्खे करदे हन, बस दिक्खे करदे हन। पर जिसलै में जानी सकनी आं कि ओह् जेह्ड़ा रैंह्दा ऐ परम प्रधान दे गुप्त आवास च, ओह् हर बेल्लै रौंह्दा ऐ टिके दा, स्थगित, सर्वशक्तिमान दे साए च, जिसदी ताकत दे अग्गें कोई बी दुश्मन नेईं खलोई सकदा। में ईश्वर गी गलांगी कि ओह् मेरे शरण स्थल तो मेरा गढ़ हन। उन्हां उप्पर में झुकदी आं ते उन्हां उप्पर ही भरोसा करदी आं ते उन्हां उप्पर ही में लगातार भरोसा रखगी। फिर पता ऐ क्या? ईश्वर सारी गल्ल गी संभाली लैंदे हन ते मेरे आस्तै कोई परेशानी नेईं रेही जंदी। आमीन। ते में चांह्दी आं कि तुस एह् दिखगे कि'यां कि बिल्कुल एहो जेहा होंदा ऐ आत्मिक संसार च। तुं'दे गी शायद 10 मौकन लब्भन कुसै दिन खास करी के परेशान होंदे, नराज होंदे, अपनी शांति खोंदे, कुछ सचमुची बेवकूफी भरी गल्लां गलान दे बारे च, कुछ नकारात्मक गल्लां सोचने दे, ते असां उप्पर नजर रक्खी जंदी ऐ। आत्मिक संसार असां गी दिक्खे करदा ऐ, दुश्मन असां गी दिक्खे करदा ऐ, ईश्वर असां गी दिक्खे करदा ऐ। असां दे स्वर्गदूत असां आह्ले पासे कन्न लाई के खलोते हन कि अस कुछ एहो जेहा गलाइए जिसी ओह् कम्म च आनी सकन। अस शायद आखी सकदे आं कि ईश्वर असां दी जिंदगी च इक प्रवेश द्वार तोपा दे हन। शैतान असां दी जिंदगी च इक प्रवेश द्वार तोपा दा ऐ। में तुंदे अग्गें रखनी आं जीवन ते मौत, आशीष ते श्राप। सुनो, तुस चाहे अंदरों किहो जेहा मसूस करा दे हो, तुस मसूस करा दे हो कि ओह् बस तुस फटी पौंग। पर जे तुस गलाई सको, "मेरी मदद करो प्रभु, प्रभु मेरी मदद करो, मदद करो, मदद करो प्रभु, मेरी मदद करो, मिगी बचाओ, मेरी मदद करो प्रभु, मेरे च रहो, मेरी मदद करो, मेरे मुंहै गी बंद रखने च मदद करो, मदद करो, ओ प्रभु मेरी मदद करो।" इस कन्नै मती देर निं लगदी ते ईश्वर तुंदे पासों गतिशील हुंदे हन। पता ऐ कि'यां? कि'यां कि बाइबल च लिखे दा ऐ, ओह् कदें बी उस तो मता निं आन दिंदे जिन्ना अस सैह्न ना करी सकिए, पर हर इम्तिहान परीक्षा दे बाद ओह् उस तो निकलने दा रस्ता बी दसदे हन। ते कुसै गल्ल च इक पल बी लेई डरो ना, भय ना करो अपने विरोधियां ते दुश्मनां तो। एह् लगातार निडर होना साफ निशान होंगा शैतान दे औन वाले विनाश दा ते तुंदे उद्धार दा, कन्नै तुंदी मुक्ति दा। एह् ईश्वर आह्ले पासों ऐ। में चांह्दी आं कि तुस घरै गी जाओ ते तय करो कि ईश्वर दी मदद कन्नै तुस स्थिर बनन आह्ले ओ। ईश्वर ने असेंगी डर आह्ली आत्मा निं दित्ती, पर समर्थ ते प्रेम ते सशक्त मनै दी। गल्लां गी सोचो ते अपना मन बनाई लो इस संदर्भ च कि तुस किस तरह दा बर्ताव करन आह्ले ओ। हर सवेरे अपने कन्नै इक निक्की जेही मीटिंग करो ते कुछ गल्लां उप्पर विचार करो। अपने गी एह् ना आखो, "जे में हुन इसदी बड़े अरसे तो योजना बनाई ऐ ते मेरी योजना उस तरह ना चली जि'यां में योजना बनाई ऐ, ते में बड़ा गुस्से आह्ला बंदा बनी जांगा।" कि'यां कि में तुं'दे गी इस बेल्ले दस्सी सकनी आं, तुसां पैह्ले ही अपने नसीब उप्पर दस्तखत करी दित्ते ऐ। कुछ होंग जेह्ड़ा तुं'दे गी परेशान करी देंगा। बेहतर ऐ तुस इसदा अंदाजा लाई लो। तुस अपनी योजना दी भक्ति नेईं करी सकदे। हैलो, में गलाया कि तुस अपनी योजना दी भक्ति नेईं करी सकदे। एह् संदेश निं औंदा पेआ इक नियोजित चंगे तरीके कन्नै, जि'यां में योजना बनाई ही, ते इस कन्नै सचमुची मिगी इक किस्म दी परेशानी होंदी ऐ जिसलै में घंटे दे घंटे ते केई हफ्ते लाई दिंदी ही इसदी त्यारी ते प्लानिंग च, कन्नै लिखने च, ते फिर ईश्वर इसी सारे दा गड़बड़ करी दिंदे हन ते कुल मिलाई के पागलपन जेहा लगदा ऐ। पता ऐ, असेंगी अपने जीवन च रचनात्मकता नेईं लभदी, असेंगी पार्टी दा मजा चुक्कना नसीब नेईं होंदा जे अस अपनी योजना दी भक्ति करदे रेहिए, कि'यां कि मनुक्ख दा मन अपने तरीके दी योजना बनांदा ऐ, पर प्रभु दे कदम संभालदा ऐ। आमीन। में तुं'दे बारे च ज्यादा निं जानदा, पर में अपने गी काफी अरसे तक इस पार्टी तो वंचित रखेआ, ते में खास करियै इस पार्टी च जरूर रैंह्गी। प्रभु दे वचन च असां कोल इन्नियां मिसालां हन कि असां लोकां दियां जिन्ना स्हेई कीता, पर असां कोल बड़ियां मिसालां उन्हां दियां बी हन जिन्हां गलत कीता। एलिय्याह इक दिन उस स्वर्ग तो अग्ग गी थल्ले बुलाया। उसने उन्हां 450 बाल दे झूठे नबियां गी पूरी तरह मूर्ख साबत करी दित्ता, उं'दा कत्ल करी दित्ता, उन्हां दे छोटे-छोटे टुकड़े करी दित्ते। में सोची निं सकदी कि अगले दिन ओह् आदमी किन्ना थकी गेआ होग। केई बारी अस एहो जिहियां गल्लां पढ़दे हन जिन्हां बारे असें सोचेआ बी नेईं ऐ। किस तरह की उन्हां दी ऊर्जा, किस तरह दी भावनात्मक ऊर्जा चाहिदी होग एह् करन दे लेई। खैर, अगले दिन इक औरत उन्हां गी धमकांदी ऐ, ईजाबेल, ते नतीजन नट्ठी जंदे हन, मरुस्थल च इक बूह्टे थल्ले बैठी के मरन दी चाह् करदे ऐ। तां प्रभु दूत भेजदे हन उसी सुआने ते खुआने आस्तै। मिगी समझ निं औंदा कि मेरी परेशानी केह् ऐ। खैर, रातीं सौन दी कोशश करो, शायद मदद लब्भे। आमीन। पर मिगी मता चंगा लगदा ऐ जो ईश्वर ने किया। फिर कुछ देर सौन ते खान तो बाद इक गुफा च आया ते उत्थै छिपी गेआ। ओह् हल्ले बी ईश्वर दी हुक्म गी मन्नन लेई त्यार निं हा। ते ईश्वर उत्थै आए जित्थै ओह् हा। मिगी चंगा लगदा ऐ कि उन्हां ने किया, "तूं इत्थै केह् करा दा ऐ?" में अज्ज तुं'दे गी ईश्वर आह्ले पासै इक वचन देना चाह्न्नी आं, तुस केह् करा दे ओ? उत्थै लोकी मरा दे हन, नरक च जा दे हन, ते बच्चे भुक्खे मरा दे हन, लोकी वेश्यावृत्ति च धकेले जा दे हन। में अपना सिर टायलट च पाई रक्खेआ हा रोंदे होए, क्योंकि मेरा पति फुटबाल मैच दिक्खे करा दा हा। हैलो, केह् तुं'दे घरै च बी एह् होए करदा ऐ? मेरा मतलब, इस तो ज्यादा होर केह्ड़ी बेवकूफी होई सकदी ऐ? खैर, ओह् मेरे कन्नै चंगा बर्ताव नेईं करदे ते कोई मेरी परवाह नेईं करदा ऐ। पता ऐ, पूरे संसार च हर कोई तुं'दे कन्नै भैड़ा बर्ताव करा दा ऐ। एह् तुं'दे गी इजाजत नेईं दिंदा कि तुस सारा वक्त क्रोध, गुस्से च घुमदे रहो, सारा वक्त घुमदे रहो गुस्से च। करीब 3 हफ्ते पैह्ले में कुसै होर उप्पर इन्ना नाराज होई, मेरा मतलब, में इन्नी ज्यादा गुस्से च ही, जेह्ड़ा पता नेईं इस अरसे च इन्नी गुस्से नेईं होई ही। ओह्, में नाराज ही। ते में सोचेआ, नेईं, में प्रार्थना नेईं कीती, में ईश्वर कोलों वचन नेईं पाया। में फोनै गी चुक्केआ ते उन्हां दी ऐसी तैसी करी दित्ती, बिना कुसै झिझक तो। मैं तेरे लेई बड़ा कुछ कीता ऐ। ते मैं इन्ने गुस्से च ही कि मिगी 2 दिन लग्गे अपने दोश गी समझने लेई। तां इस तरह मिगी पता चलेआ कि मैं कदें बी ज्यादा गुस्से च नेईं रेही ही, काफी अरसे तो इन्ने गुस्से च नेईं ही, कि'यां कि अक्सर जे मैं गुस्से नाराज हुंदी, मेरा मतलब हा, 5 मिंट च मनी जंदी ही, उत्थै माफी मंगन तक दा ख्याल नेईं आया। तां फिर ईश्वर मेरे दिलै च एह् पान लगदे हन, खैर, बंदे ने जरूर भैड़ा बर्ताव कीता ऐ, उन्नै सच्ची मुच्ची भैड़ा बर्ताव कीता ऐ, जेह्ड़ा उन्नै कीता ऐ, ओह् बड़ा ही बेवकूफी आह्ला हा, बड़ा ही खराब हा, ते कन्नै सच्ची मुच्ची ठेस बी लग्गी ऐ मिगी, ते उन्नै की एह् निं करना चाहिदा हा। पर एह् कोई वजह निं दिंदा कि तू अपना आपा खोई दे ते अपने मुंहै गी बेलगाम छड्डी देवे। में सोचेआ हा कि तुगी इक मिसाल होना हा। तां में इक होर रातीं इंतजार कीता ते में डेव गी फोन कीता ते ओह् इस हाल दे बारे च ज्यादा जानदा हा। में गलाया कि इक पासै सोचदी आं कि ईश्वर मिगी आखे करदे हन कि मिगी उन्हां गी फोन करन दी लोड़ ऐ ते उन्हां कोलों माफी मंगन दी लोड़ ऐ, पर में जानदी आं कि केई बारी में हद तो ज्यादा बधी जंदी आं ऐसा करन दी कोशिश च। पता ऐ, जे सब किश ठीक ठाक करो ते तुं'दे ख्याल च उं'दे लेई चंगी गल्ल होग जे में माफी मंगी? में एह् 3 हफ्ते पैह्लें कीता हा। मेरा मतलब, में इन्ना चांह्दी ही कि ओह् मिगी दस्सन, "नेईं, मेरे ख्याल च एह् तुगी नेईं करना चाहिदा, मिगी लगदा ऐ कि चंगा नेईं होग एह्।" बस, उ'न्नै आखेआ कि तुगी करना पौग। में तकरीबन उस कन्नै नराज होई गेई। में एह् सुनना नेईं चांह्दी कि ओह् करो जेह्ड़ा ईश्वर तुं'दे गी करन लेई गलांदे हन। पर पता ऐ, जाहिर हा कि घरै च शांति होग, इस घरै च ओह्, में करना नेईं चांह्दी ही। ओह्, ते में अपने दिमागै च इक गल्लबात सुनी। में शायद फोन कीता होंदा ते गलाया होंदा, "सुनो, में खाल्ली तुसां गी दस्सना चांह्दी आं, मिगी सच्ची मुच्ची अफसोस ऐ तुसां उप्पर गुस्सा करन आस्तै पिछले हफ्ते।" ते में इस बंदे गी बस फोन करदेआं सुनेआ करदी ही ते कैंह्दे, "खैर, आहो, सच्ची मुच्ची में हैरान आं जिस तरह तू बर्ताव कीता।" ते इस करियै में प्रार्थना कीती, "प्रभु, प्लीज, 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 घट्ट तो घट्ट उ'नेंगी एह् अनुग्रह देवो कि ओह् गलान कि में बी गलत हा।" इस कन्नै मिगी मती मदद लब्भगी। में बस सोचेआ कि बड़ा मददगार होगा जे में आखी सकदी कि खैर, तुस जानदे ओ, मिगी सचमुच अफसोस ऐ कि पिछले हफ्ते में इन्ना नाराज होई गेई। ते ओह् आखी सकदे आ, "में इसदा हकदार हा, में तुगी दोश निं दिंदा, पता ऐ, thank U." खैर, में फोन कीता इस उम्मीद कन्नै कि ओह् जवाब निं देङन, पर उ'नां ने दित्ता। "हैलो, कि'यां ओ तुस? हाय, तू कि'यां ऐ?" ते ईश्वर मेरे पासों हरकत च आए, क्योंकि ओह् जानदे हन कि तुस इन्ना स्हेई कर सकदे ओ। ते में माफी मंगी ते उस बंदे ने गलाया, "खैर, इस बारे च तुस चिंता ना करो, में बी बुरा बर्ताव कीता हा, ब्ला, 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 ब्ला।" पर असल च मुद्दा एह् ऐ कि जे ओह्दा बर्ताव भैड़ा होंदा, अकड़ेआ दा, अभिमानी ते बेवकूफी आह्ला, मिगी एह् अपने लेई करना पौंदा ऐ शांति पाने आस्तै। तुं'दे गी एह् समझना पौंगा कि जिसलै तुसी लोकां गी माफ करदे ओ, ओह् करदे ओ जेह्ड़ा स्हेई ऐ, ते तुस उं'दे उप्पर एहसान निं करा दे, तुस अपने उप्पर करा दे होंदे हन। एह् तुस ओ जि'नें गी ईश्वर बचान दी कोशिश करा दे हन। ओह् नेईं चांह्दे कि तुस अपना जीवन बताओ नफरत भरे कम्मां कन्नै ते कड़वेपन ते सारे तरह दे नकारात्मक ख्यालां दे कन्नै। तुं'दे कोल चुनाव ऐ जिंदगी चुनने दा। जिसलै तुस घरै जंदे ओ ते तुस चाहो, तुं'दे कोल चुनाव ऐ स्हेई सोचना शुरू करन दा। स्हेई सोचना ते अपने मूड ते बर्ताव गी अपने गी कंट्रोल ना करन देना। तुस जे उस चों पैह्ले 10 मिंट आखो, "में इसी बर्दाश्त नेईं करने आह्ला, प्रभु, मेरी मदद करो, मदद करो," में तुं'दे गी तकरीबन गारंटी देई सकनी आं कि उन्हां चों कुछ लोक जेह्ड़े तुं'दे जीवन च हन, जिन्हां दे बारे च तुस सोचदे ओ कि ओह् तुं'दे गी पागल कीते जांदे हन, जे तुस देर तक स्थिर रेही सको, तां तुस उं'दे लेई गवाही बनगे। तुस उं'दी प्यास बधाओगे उं'दे लेई जो तुं'दे कोल ऐ। खैर, सब तो उत्तम उपहार जेह्ड़ा अस दूएं गी देई सकदे हां, अपने गी बी देई सकदे हां, अस मूडी बनने तो बचिए ते स्थिरता गी चुनिए। में अपने जीवन दे केई साल बिताई दित्ते इन्हां भावना उप्पर काबू रखने च, तां एह् मेरे लेई सौखा नेईं हा, ना ही मेरे इर्द-गिर्द लोकां दे लेई सौखा हा। में सच्ची-मुच्ची ईश्वर दे कन्नै कम्म कीता ऐ ते पवित्र आत्मा दे कन्नै अपने जीवन च इक स्थिर व्यक्ति बनने दे लेई। में सच्ची तुं'दे गी उत्साहित करना चांह्दी आं जे तुं'दे गी एह्दी लोड़ ऐ। ते 100% ओह्दे पिच्छे जाओ। स्थिरता इक सुनिश्चित संकेत ऐ कि ईश्वर उप्पर निर्भर करा दे हन ते उन्हां पर भरोसा करा दे हन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।